श्याम रसिया के गाना ये तो निशा खूब जाने। आप गा ही रहे, आप आपसे ज्यादा कौन जानेगा। राधे श्याम रसिया जी के बढ़िया बढ़िया गाना बा, सब थोड़े बा कि खराब बा। ए सैया कहीं कबल से बतौरी किस बरल बोल दुनिया लागल बोरी। ए सैया कहीं कबल से बतौरी किस बरल बोल दुनिया लागल बोरी। सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी। सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी। तो अपना धनिया से राजा जी रुसल बानी काजी। बोलबे करब काहे रुसल बानी कि निशा निशा तोहरो बोलू राजा तोहसे अरे अलग बिछौना लेके सुतल बानी ओही खातिर रुसल बानी। राजा जी अलग बिछौना लेके सुतल बानी बोलला बोलो नहीं खन पर नहीं खन आदरणीय मुखिया सरपंच अध्यक्ष श्री रमेश्वर यादव जी ग्राम पंचायत राज मतैया खास के जिनके तरफ से 500 रुपए। मुखिया सरपंच अध्यक्ष श्री रमेश्वर यादव जी ग्राम पंचायत राज मतैया खास उनका मारे धारा वाला मुश्किल कि बाकी घर के खाना खइला बिना टूटल खाती रुसल घर में बनैनी हम नया नया खाना नया नया खाना राजा नया नया खाना। भूलन मास्टर जी रमेश चौधरी जी वाह वाह वाह। इतना मक्खी कहाँ से आ गया भाई। अरे जहाँ गुड़ रहे लग लागे ना चलो गाओ जहाँ गुड़ रहे जब माछी चूटा सब लागे तो तू आज के गुड़ हो लगबे करे है। और आप माखी हैं हमारा पका हां लगा नहीं होई तारा चल बा हां गाना फिर वह काम घरवा में नया नया बननी खाना नया नया हम हो बनैले बनी खाना घरवा से बहरी की जाला रोजाना जाला रोजाना इतना जाला रोजाना घरवा में निमन बनौनी हम खाना घरवा से बहरी की जाला रोजाना सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी। सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी। ए मुस्कान अपने राजा जी से बोल लो तय अपना धनिया से राजा जी रुसल बानी काजी।
चाहे रुसल बड़े तो का कहे राजा जी मोहब्बत के मानाई भेंट तो होए जाई राजा जी मोहब्बत के मानाई चलना पढ़ाई ओ सदावन जने बाहर से बाहर ओ सकुलिया मिले आई जी यदि भेंट हो जाई तो अरे के उपासन हो भेंट खाई भवानी श्री माता भेंट तो हो निशा से एगो आग्रह बा जो न तरी हम गीत एगो गौनी हां राजा जी के कोरे में जानू पूरा गीत बा एगो वही तरी तनो भाव से जाना है क्या आपको कहीं जाना नहीं हम खड़े हैं अच्छा जाएंगे नहीं हमें हम चाहते हैं कि जब इस तरीके की बातें करते हैं तब लगता है कि ना हम सुनल चाहते हैं